मरियो इनके छोरे भाई रोइयां के, रंडियां के, रो दूं इनके आगले पाछल्यां नै, हैं? बेसां। अरे जब बाळण नै किमे सै नहीं तो मैं तन्नै कहूँ अपणे छोरां नै बाळ लो चूल्हे में। मेरे बिटोड़े की इसी तिसी करके के लेंगी? मैं तन्नै वो पाथूंगी और बणा ल्यूंगी बिटोड़ा। देखां फेर के हो जागा। रंडां के मैं तन्नै कहूँ बळ बळ मरो। ना, सुर सुर करे सुसरी, कह दे ना, आमी शामी मुंह फोड़, फेर बणाऊं तन्नै ठीक। आमी शामी आ, नी मुंह ना फोड़ूं तो। या लागी, या लागी रांड का आगे, देख्या? बोला तित्तर जाणै तित्तर की, मैं जाणूं रांड के भीतर की। रे बदमाश, चाहवै के है, न्यू बता दे ना, हैं? म्हारे घर का तो खा, अर मेरी ए बहुआं नै छकावै। क्यों? क्यां तै? यो तेरा बहम सै, अर भीतर में राख ले इसनै। अरे, मेरी माँ कुछ ना बोली थी, शुरुआत तन्नै करी है बिराबत। क्यों रोवै तुम्हारे क्यों लेगी तेरी माँ अपणे ऊपर? खोटल सै। ना तू देख के हमनै बोलेगी, पहले ना बेंडै थी, हम आए तो तेरी जबान चालण लागी। मैं तो पहले भी बोलूं थी। कड़ै बोले थी तू? सुणिए जब है ना, जब आड़ै आई हो। फिर हम तो आवांगे अपणा काम करने। फिर कर ले। फिर तू क्यों भौंकै थी? नहीं, एक बात बता, आग तो उसकै लागेगी ना जिसने खोट कर राख्या है। ये मत भौंकण लाग रही थी, बता। फिर तेरे मतलब के था? तेरे हिसाब तै तो सारा गाम खोट में सै, तू तो सबनै रोंदी हांडै सै। एक बात बताऊं, जबान नै संभाल के बात कर ले। तो मेरी माँ तै भी जबान संभाल के बोल। नहीं, दिखा अपणी माँ नै। क्या दिखाऊं? इसका ला दे कुछ। माँ तै बोलेगी ना तो आंगली तेरे कान आ जाएगी। ठीक, घणी ना बोले तू। फांस पाड़ लोगी मेरा? हाँ, पाड़ क्यों ना लेंगे? अच्छा। घणी सिर पे चढ़ेगी तो पाड़ भी दूंगी। मैं न्यू कहूँ, हाँ, जा अपणा मुंह लेकर ना, क्यों खामखा ना बेकार है। तुम्हारे घर क्यां नै रुआवां हम? आई बात समझ में, मुंह संभाल के बोले। मैं चाची। कहूँ, दोनों सासू बहुआं के आड़े रो दूंगी, सब क्या है ना? ना, तेरी बहू पे बात आई तो म्हारी बहू नै क्यों सुणाण लाग रही है? सासू बहू नै, अरे मेरी बहू नै क्यों, अपणी बहू नै रो, अपणे आप नै रो, अपणे खानदान नै रो, हमनै क्यों रोवै तू? मैं तो रो लूंगी। रो ले ना, अरे मेरी बहू नै क्यों रोवै तू? तम पढ़ाओ, तम मेरे मुंह पर करो ना जो किमे करणा है। तेरे मुंह पर के करांगे हम, हैं? तेरे लक्षण दिखे, उसनै पढ़ाण की जरूरत कोन्या। गुंडी लुगाई होया करै ना, वा दूसरे के घरां पर कब्जा करया करै। हाँ, तो वा तू सै। हाँ, तो तू सै। अपणे भीतर में जाकर तू गुंडी रांड। ठीक, फालतू ना बोले। मैं तो गुंडी भी सूं, रंडी भी। हाँ, तो सै तो हमनै क्यों कहा? जो गुंडी रंडी होगी ना, तो भाई उसनै वा गुंडी रंडी दूसरी भी दिखेंगी। जो जिसा वो है, हाँ, तो वो तू सै ना। तन्नै भी, तन्नै गुंडी रंडी कह दी ना, तन्नै हम भी लागांगे। ए, तू तेरे पाड़ तवाड़े झाड़ दूंगी, माड़ै तेरी बहू खड़ी ना, तेरी माँ नै दूध पिलाया, तू पाड़ तवाड़े झाड़ मेरे भीतर मत है। समझ? तन्नै तेरे भीतर मत कर दूंगी। मेरे मुंह लाग गया, मन्नै सारी तेरे मुंह लागण की शौक ना मन्नै, ठीक? और तू कर जो करणा, हम भी देखां तू कितनी खली है। के कर लेगी तू? ना कर तू। बाण सा उधेड़ दूंगी, जाथर देख के बात कर। देख के बात करे। मरे ना है। एक का डोगे में आड़े, नची नची गए वो दिन, गए, बुढ़ापा आ गया, बस ले। दोनों सासू बहू गुंडी। चाल तो ढंग तै ले, तू पाड़ेगी हमनै। अब तेरी तो पाटी पड़ी सै टांगां पे, हमनै पाड़ेगी। मेरा तो सब के पाट्या पड़्या है। फिर पाड़े रह जी, हम तो म्हारे तो सिमणा नहीं। म्हारे तो सिमणा बस की नहीं, जो पाट्या पड़्या सै, पाड़े रह अपणे नै। कुत्ता। फालतू बकवास करण तो मतलब है। बहू, बहू, ना बेरा। मेरी भाभी आली का लात। मार के तू। बात फालतू नहीं। आवगी। हाँ। गुंडी किते की। गुंडी होगी तू और तेरी बहू, ठीक है? म्हारे तो कहण की जरूरत ना है। खसम मरया सै, सोया बरगी एक। तेरा मारया सै वो। हाँ, तू तो सब नै, हाँ, तेरे खसम मरे पाछै तू तो सब नै खसम बणाण नै हो रही सै। ठीक? अरे, ए उलझी हो बे रांड, भौंकण का मतलब है, बावली कुत्ते की तरह लागी रहेगी। ए बळ ल्यो और ले जाओ दो चार गोसे, हमनै जरूरत ना है, मरेगी ना तो तेरे काम आवांगे, एक गोसे तेरे दिए छोड़ दिए। रो ले, रो ले, म्हारे भाइयां नै सब क्या है ना, तेरे मरेंगे सब के में। सुसरी, देखिए ना। काबू की कोन्या? बदमाश। तेरी रांड। वो तो बहुत सुधी है ना कि तू इतनी बोल जा। कौन है? हाँ। कौन सा सुधी? जो तेरा आ रही सै। हाँ, फिर मेरी तो सुधी सै, ये मेरी ना तम सुधी छोड़ो तो कोन्या गुंडियो। हम क्यों करेंगे? गुंडी होगी तू और फालतू ना बोलिए ना, ये जबान नै काट लेगी। आजा। आजा। ला थपड़ी बुआ के। ना मारे तो चिट्टन। आई एक बार। भौंकण का मतलब है। कड़े लड़ रांड सै, किसकी बिगाड़ी और गुंडी। सारा दिन खराब जागा, इबे रांड के दर्शन हो गए। चल। ना क्या ना जा, मेरी भाभी आली। आड़े जाएंगे तेरे गैल, हमनै तो काम सै 70। तू तो आड़े भौंकण तै मतलब है, तन्नै तो भौंके जागी, एकली, एकली सै तू तो। कांडना सै, खसम की दाब तेरा ना, लोची। सारी खोर टूट गई, नई मंगवाणी पड़ेगी। छानी भी लिकड़ जा सै, बाखर का पाणी सारा लिकड़ जा सै, के खाएंगे डांगर। के करण लाग रही इनका? के करण लाग रही हूँ? छानी नी गेरूंगी। एक बात बताऊं, पहला तो सुन ले। हाँ। ये तो अपनी भाभी ने समझा दे ना, मेरे तो बुरा कोई नहीं होगा। होया भी के होगा, कुत्ते बिल्लियां में के ताने मारे हैं। ये बड़ाई में जा रहे थे, मैं अर बडली बहू, हाँ, गोबर पाथे थी, देख कर ना हमने, अर लागी रांड रंडी करण। बता, इसके कोई मतलब सै? के तने समझा दी ना, मेरे तो बुरा कोई नहीं होगा। तने बेरा बैड़ी जिसी है, अपने टल जाया करे, एक कान ते सुन, दूसरे ते काढ दे। वो कहा नहीं करे, गूं में डला मारे, छिटम छिट हो। क्यों उसका मुंह लग गया करे? वा के मानण आली लुगाई सै। टलना तो भतेरा चाहूँ हूँ, पर टलया तो ना जाता, आगे पावा है। इब नू बता दे कि तोड़ में के मैं करण जाऊँ कि नहीं जाऊँ, गली में जाऊँ कि नहीं जाऊँ, किसे धोरै काम है, हैं? जड़ै देख लेगी ना, उड़ै लाग जाएगी बैंडण, हैं? हम तो कित आण जाण के भी चोर हो गए। तो मन्नै नू बता दे, के इलाज सै उसका, कै बार समझा ली वा? कै बार समझा ली? फिर इब तू बता दे, मैं बोलूं जब तन्नै अच्छी नहीं लागती। तो तू इन बातां ना छोड़। इब ताईं थारी सासू बहुआं की दाव खूब पटी है, सारे गली आले नू कहते, "ले भी इन बरगा परिवार कोनी।" जब बहू आई छोटली, माड़ी समझा के राखी और चीजां पर ध्यान दे दे कम, और इन बहुआं पर ध्यान दे। वो जिस ढाल बड़ली बहू गेल्या करे है ना सलूक, उसे नहीं, ये छोटली ने भी उसे राह पे लिया। मैं तो भतेरी समझाऊं हूँ और आगे भी समझाती रहूंगी, पर कोई ढंग तै रहण देगी ना, जब की बात है। अपनी बहू के लम म्हारे ऊपर लगावा, तन्ने बिगाड़ दी म्हारी बहू। बता हम के करण जा, हम के करना है? हम क्यों बिगाड़ां थे भाई उसकी बहू ने? उसकी बहू उसके धोरे रहवा, हम आंदे न जांदे ने, म्हारा नाम क्यां खातर ले है वा? तेरा ताली तो आप सै, वो बहू ने टिकण ना देंदी आप। जिद्दे दुन घगाने जूत बाजे जा सारी हाण। उसका बहम क्यूकर काढां? खुद में खोट सै, दूसरे पर नाम धरे सै। तो बहम की कोई दवाई हो सै? होती तो कोन्या, पर वा इतनी बोले ना, मन्ने अच्छी नहीं लागती। ये भारी है। आप नू देखो, आज तो बहू थी, ये बहू ने भी नू नू करके बात करे, तेरा ताली की तरिया। बहू हाथ ठा दे, तो के रहा हो, खुद की इज्जत घटेगी? इतनी नहीं समझती, बुढ़ी ढांड हो रही सै वा। तो बेशरम हो रही सै भाई हो आ, तो किमे कहूँ भी उसते, भी इसके मुंह के लागू? खसम उसका कोन्या। तड़के किमे वो औगण और घाल के खड़ी हो जाएगी, फिर कित बड़ूंगा? मैं वाए तो कहूँ, खसम उसका कोन्या, अर नू कहे, तू खुला ही हांडै, तेरे खसम की दाब कोन्या। बता, म्हारे ऊपर एलम धरण लाग रही सै। कहे जाएगी, अपने कौन से गुमड़े लिगड़े, जुबान हो उसकी गंदी हो सै। तू बस अपनी बहुआं ने, अपनी बेटियां ढाल रखे जा, और अपन क्या, अपने घर में शांति सै ना, बस। वा रहण कोना देती शांति। मरण दे, तू क्यों उसकी बात दिमाग पे लिया तो तड़के तड़के मुंह माथा खराब कर दिया, बता के करूं मैं? करे जा नू के भौंके जा। हाथी गाल में चाल्या करे जी, कुत्ते ने भौंक्या करे। हांडण दे, भौंकण दे, तेरा के ले सै बता। लेती तो किमे भी कोना, पर नू तो देख ले, मन्ने तो ओट ली। ये बहू थोड़ा ना ओटेंगी। तो बाण आले कदे बाण जा सै? वो के तो कती ए ना जा। हाँ बस तो फिर, और फिर भी तू कहे सै इतनी, तो इब उसका तो के मुंह लागू, छोरे तै बात कर लूंगा, कह दूंगा उससे। हाँ, पर समझा दिए, मेरे मुंह माथा नहीं लागे बस, ना मेरी सुसरी ने पाड़ के सुखा दूंगी मैं। कह दूंगा मैं छोरे तै, कह दूंगा, तू अपना दिमाग खराब मत ना करया कर। कर दे है, मैं अपने आप तो कोना करती। तू और दूनी दिमाग पर ले ले जी, 70 बर कह रखी है, कान में तै सुन, दूसरे में तै काढ दी। बोले इतनी है, इतनी भूंडी बोले है, अड़ोसी पड़ोसी भी सुने तो के कहेंगे? और तो इसी बेहूदी लुगाई का मुंह नहीं लाग्या करे। मैं ना लागती, मैं ना लागती, आगे तै बड़े सै, आगे तै दूण मारती चाले सै। तू नू के भौंके जा, अपने ठाए तासड़ा रह जाया करे जी, चली जा जित वा ना हो। चल छोड़ इन बातां ने। बाड़ बढ़िया सै। छोड़ इन बातां ने। चा बना दूं के? अच्छा, तू ले पाछे पी लेंगे, पहले लहसुन गेर देंगे। ले मैं तूड़ा ल्याऊं सूं। लिया ले, मैं खड़ देखूं इतना। जिसी सासू उसी बहू। देखियो कराओ थी डाण्या की तरिया आपणे घालण, जणू तो मेरा हाथ लाए देंगी, बिछा नहीं दूंगी कत्ती। के सोचे सै? आए, ले धो सट देसी ने। न्यू कहा करे, बुरा चाहे अपने घर का और चाहे पड़ोसी हो, सेध है सारी जिंदगी। बेरा ना कद रांद कटाई का तो इन्हें की कट जा, का म्हारी ए कट जा। रंडा का पैसगार हो रहा है। के बात होगी माँ? के बात होती? ये तेरे पाले और पिल्ले हैं, समझ गई? आजा चाची, चाय बनाऊंगी। आजा चाची, कॉफी बनाऊंगी। प्याले चाची का भीतर में तार दे सब क्या है ना, हैं? साग बन रहा तो कटोरा ठा के भाजी जागी। क्यों? भिखमंगे है वह। फिर माँ, न्यू नाराज क्यों होया करे तू? सै तो है अपना परिवार। मैं तने कहूँ सूं इसा परिवार मर जा, ठीक है, पाप कट जा। मैं तने कहूँ नाश होगा, कति समार का होगा, परमात्मा देखेगा। पर उन्हें के कहूँ, जब मेरा कुणबा खोटा है। माँ, कुणबा खोटा होण की कौन सी बात होगी? Our new बता, घर में आ जाके धक्के मारूं? सिर पर ना बैठावे, इब तो मैं जीऊं सूं, भुगत ल्यूंगी। तड़कै ये सै ना, इसी तिसी करके नहीं धर दें, तो मेरा नाम बदल दिए, समझ गई? माँ, जब तक ठीक बोले ठीक सै, ना तो टाल सै। क्यां तै बोलेगी तू, हैं? तन्नै बोलण आला सै कोन्या के तेरे घर में कोई? अरे तेरा टाइम पास ना होता, तू सूट सीम ले, कढ़ाई कर ले, हैं? डांगरां के चिच्चड़ तोड़ ले। के बात, उनकै किमे नई दिल्ली लिकड़ रही है? माँ, तू हौली हौली बात करया कर। ये ना, यो चेबड़ा मुंह ना करे मेरा के, समझ गई? हंस रोया, उसकी बहू न्यू न्यू करके बात करे थी मेरी गेल्यां, जिसनै तू साग दे दे के आवे है। हरामजादी, अपनी सासू के बारे में भी सोच लिया करे, वो अपनी सासू के बारे में कितनी सोचे सै, पर ना, म्हारी नै तो मेरी माटी कूटणी सै बस। भगवान, मैं तो न्यू कहूँ, गला छुटा क्यूकर। मर जाए, उठ ले तै। माँ, फिर मैं के तेरा बुरा चाहूँ सूं? तू तो इस तरियां कहवे सै। तो मेरा तो तू भला भी कोना चाहती। क्यों माँ? मन्नै के कर दिया? जो बहू अपनी सासू नणंद अपने खसम की कोन्या ना, वा त्रिलोकी में किसे की भी कोन्या। बस, मन्नै तो इतना बेरा है। ए ले, चल जाई बड़े तक। सड़ देना कटड़ुआ नै पाणी प्या अर भीतर बांध दे। क्यूकर होकण लाग रे हैं? बांध के साड़ा हो जा सै खड़ी। आइयो एक बार। हाँ। मैं न्यू कहूँ थी, काल एक बार बाजार में चाल पड़ांगे सवेरे पहला। काल तन्नै बेरा कोनी के यार, इसी जिद्दी ला ले बिला बाजार में जावांगे। काल ऑफिस में जाणा था मन्नै। तो ऑफिस की एक दिन की छुट्टी ले लो, इसी के बात होगी? ऑफिस में कौन सा न्यारा ए काम करणा है थमनै? तू दो दिन पाछे चली जाएगी, संडे नै चली जाएगी, बिजली पड़ जाएगी मैं। बिजली कोन्या पड़े, जाण नै तो मैं संडे की सोच रही थी, फिर मीनाक्षी का फोन आ गया, वा न्यू बोली मैं आऊंगी कल, गेला मन्नै भी शॉपिंग करा दिए। अर जे ईब नाटगी ना, तो वा न्यू सोचेगी अक मेरे खातर नाटगी, ना पहला हाँ ए ना भरे थी। बस बस, रहण दे, तू अर तेरी मीनाक्षी दोनों की एक बात सै। जब तेरे तै किमे बूझण लाग जा, मीनाक्षी, मीनाक्षी, अर जब उस तै बूझण लाग जा तो काजल, काजल, बस। क्यों सारी हाण इसी बात करया करो आप? जाण नै तो मैं अकेली भी चली जाती, पर खामखाई में लोग बाग न्यू कह देंगे, ईब तो ब्याह होया था, अर ईब एकली ए जाण लागी बाजारां में भी। अरे या ए तो मैं कहूँ सूं, ब्याह नै दिन ए कितने होए सैं, सारा सामान आया था ब्याह में, कपड़ा तै लेके, मेकअप तै लेके सारी चीज, ईब के ल्याओगी? तो मन्नै कुछ ना ल्याणा, मन्नै तो बस मेकअप का थोड़ा सा सामान ल्याणा है, वा आवेगी उससे दवाणा है। अच्छा देवी, ठीक सै, ले चालूंगा। ना कलेश करया कर सवेरे सवेरे। तो न्यू तो बता दो, सवेरे वो जींस पहर के चालोगे, कुर्ता पजामा ही? देख लिए, धो राखे वो पहर जाऊंगा। क्यां का चाह नी इस आदमी नै। देख, आधे किलो आन सरकागी। अबे फूटे फूटे मेरे खातर छोड़ दियो। रहण दे, बराबर के तन्नै छेड़े हैं, जब न्यू कोई नहीं लिया, जब तन्नै बोला, रहण दे, जीभ डक मारे। वो तो स्वाद है। आया ये के बेसुरा सांग खड़ा रखा भाई, पन्नी में भी कोई खाया कर के? अरे ये रोहित हरकत आए, उन्हें बन्ना कौन दे रखा था ये गल। अच्छा। और ले आए? भाभी, एक बार देख ना, इसके सूट दवा के ले आया हूँ। सही है के? बस तू दवा के लाया तो सही ए पाऊंगे। बैठ। हाँ भाई, मेरे खातर भी ले आया किमे? तन्नै मेरे पसंद आवे कदे ले आवे, अपने जाके लिए ये भाई। हाँ, लेने कौन तन्नै? चले जाओ ना, बैठ जाइए। यो भी करड़ा काम होया, मतलब, तो देश का ब्याज के होया भाई। कुछ सोच लिया करो, बैठ जा। दिखा दिया काढ के। देखणा के है जीजी, तेरी ए पसंद के आ रहे हैं सारे सूट। तन्नै बेरा कोन्या तेरे देवर का, बीरबानी तो कदे इसने पूछी ही कोन्या क्यां ए चीज में। न्यू क्यों भला? ये बाजार में तू जा रही थी, पहरने तन्नै थे, तो पसंद भी तेरी होनी चाहिए। क्यों देवर? ए भाभी, इसनै के बेरा लत्ता जूती का, इसे चमकणे से रंग ठावै थी, इसे भुंडे। मैं तो तेरी पसंद के ले आया अर दोनों के एक से ले आया। अच्छा, तो तेरी भाभी के अर मेरे सेम दिन है के इस घर में? भाभी नै तो आए 4 साल हो गए अर मन्नै आए महीना भी ना होया है। के हम छापे के सूट पहरण खातर हाँ? फेर दोनों बहुएं होगी इस घर की। सही कह। सारा राह हो गया, इन्हें न्यू ए कर दिया ही भाभी। हाँ, तो तन्नै जब न्यू बेरा था कि इसनै वे चीज पसंद ना आ रही, तो इसकी पसंद की दिवा ल्याता। जै इतनी ए तन्नै तेरी भाभी की पसंद की सब किमे ल्याणी थी, तो इसे नै ले जाता, मन्नै के करणै लेके गया था? ना बेबे, सूट तो बढ़िया है। तेरी पसंद के है ना बेबे? ये पसंद ना, मैं के गेल जा रही थी बेबे, पसंद का के बात था? और तू नाट जाती भाई, मन्नै कोन्या तो लेनी। वही तो बात सै जीजी, अचंभे की बात तो देख, तू गेल भी नहीं जा रही थी, फिर भी डिट्टो तेरे माइंड के सूट आ गए। कितना करीबी तै जाणे ना तेरा देवर तन्नै। तू आडी बात ना करे, एक बार सिमा के ना पहर के देखिए, सुथरे लागेंगे ये। अरे करीब तै जाण का के मतलब है, देवर है मेरा। 4 साल हो गए इसे घर में रहूं, और लाडला देवर है, इसने मेरी पसंद का नहीं बेरा होगा? देखिए भाभी, देवर तो मेरी भाभी के भी हैं, जीजी, पर उनने लुगाई पतोहियां की बातां में बेरा ना क्यों ज्ञान ना आता। ये क्यों इतना ज्ञान लेवे हैं इन बातां में? तो इन्हें छोड़, देखिए, देखिए, ये वाला सूट देख। ना, बढ़िया। सही लगा? कति यो सही। तेरे खातर ले आया हूँ मैं, ठीक सै? अरे इनमें तो एक छांट लिए, दो इसके हो गए। ये बात हो रही थी, के ध्यान में है? किमे ध्यान में कोनी, तन्ने बेरा कोनी। छोटी छोटी बातां मुंह फुलाणा, ये तो नई बहू के होया है घर कदे के। कोई ना, तो एक काम कर, चारों सूट ऊपर ले जा, या आपके दो रख धर लेगी, पाछे मैं ले लूंगी। बस दे, मैं आपसे मालूम हम, यो तो देख, यो तो मैं तेरे खातर छांट के लाया, यो तो तन्ने राखणा पड़ेगा। अरे इनमें तो हाँ नू है, वा एक छोड़ देगी। अच्छा, ये तीन दे दे। ठीक है। चाय बनाओगे? दूध दाध पियोगे? ना, मैंने तो घाटे जी में जूस पी लिया था ना, तो इस में। अच्छा, फिर ठीक है। ठीक। बाबू। हाँ भाई। वो कहूँ था, कल भैणी जाऊंगा ऑफिस। काम हो गया? किमे ना, तेरे बालकां की शॉपिंग शॉपिंग करा के ल्याणी है, ऑफिस ते भी छुट्टी लूंगा कल। किमे सामान लेना हो तो बता दो। भाई, मन्ने तो किमे ना मंगवाना, पर एक चीज तन्ने बताऊं हूँ। आदमी ने कदे भी लुगाई आगे अपनी पूरी कमाई नहीं बतानी चाहिए कि मैं इतनी कमाई करूँ सूं। ना तो इब जब मुट्ठी खोल दी ना, तो या खुली रह जाएगी फिर। आज 50 का सामान ले आओ, तड़के 100 का ले आओगी, 200 का ले आओगी। खर्चा आदमी ने उतना ही करना चाहिए जितना गोज में दम हो। बड़े बूढ़े गलत ना कहा करते, आदमी ने उतने पाँव पसारने चाहिए जितनी उसकी सोड़ हो। बाबू, मन्ने तो कही थी, लेकिन कोनी मानी। उसके कोई दोस्त आवे सै शॉपिंग करने, छोटा मोटा या आपका भी लिया होगी। वा बात तो ठीक सै भाई। फिर मन्ने नू बता, ये ब्याह होया था जी, ब्याह में खर्चा लग गया, घर में कितने खर्चे होने लग रहे हैं, के सामान की जरूरत पड़गी? इतने का सामान आया ही था। हमने तो बेरा है बाबू, वो छोटी मोटी टिक्की बिंदी ले आओगी, वो है समझ रही है, और तो किमे ना। मन आठ तक हो ना, चले जाइए बाजार में, फिर खर्चा हिसाब का होना चाहिए। ठीक है, नू ताती तावली नहीं बगानी चाहिए माणस ने। ना, ना, इतना कोनी करां बाबू, थोड़ा मोड़ा दुआ ल्याऊंगा। घणे दिन हो गए, वो भी महीना सारा हो गया जब ये आया था। और ये चीज तो तमने बेरा है, 5, 7, 10 दिन चालण की सै। कोई ना, दिवाली, बाकी जो मन्ने कही है ना, उन बातां पे भी ध्यान रखिए। ना, पूरा ध्यान दूंगा बाबू। हाँ, घर नू ना बस्या करे भाई, चौगरदे तै वो देखा ना, ना तो लुगाइयां गोडे नीचे मत होया करे, उजाड़ते आनी बार भी ना लाया करे। ना, ठीक सै। आदमी ने कदे अपनी कमाई पूरी नहीं बतानी चाहिए। ठीक है बाबू। कुर्सी भी टूट गई या तो। काजल है? हाँ माँ। के हो रहा सै? नू क्यों मुँह लटका रही सै? तबीयत खराब सै के? ना, कुछ ना। फिर किमे तला फला खा लिया के, बाजार में तू जा रही थी? ना माँ, खाया तो कुछ कोन्या। फिर बात के हो रही है? कुछ तला पड़ा भी ना खाया, फिर किसी ने कुछ कह दी के? ना, होया तो कुछ कोन्या माँ, बस मन्ने ऐसा लागे है थारे छोरे का जी ना मिल रहा मेरी गेला। किसी बात कर रही है तू? जी ना मिल रहा? थमने ब्याह करने तै पहले उससे पूछी तो थी ना, अक उनने मैं पसंद हूँ या ना हूँ। मेरे तो नू समझ में ना आती, इतने इतने दिन हो लिए और आज या बात ठा रखी सै, तन्ने ऐसा के लाग गया भाई, हैं? ठाणा तो मैं या बात पहला भी चाहूँ थी, उन तै पूछ तो ल्यो, कदे कोई गाम गुआंढ की या फिर कोई भाभी ए पसंद आ रही हो। पागल है के तू? किसी बात करण लाग रही है, हैं? जो मुंह में आवे है वो ही बकण लाग रही है। वो मेरा बेटा सै अर मन्ने अपने बेटे पे पूरा विश्वास है। अर जब उसके कोई छोरी पसंद होती ना, तो मुंह फोड़ के मेरे तै बता देवे। किते ना किते वो मन्ने फील करा दे है। तू तो उल्टी सीधी बात दिमाग में लेकर आण लाग रही है, और जब मन्ने ऐसा कुछ लगेगा तो मैं अपने आप कह दूंगी। देख बेटी, मैं तो तन्ने इतनी ही कहूंगी, देख तू छोटी सै, और इस घर में ना हंसती खेलती रहा कर, जब अच्छी लागेगी। और तू हंसती खेलती रहे तो यो आंगन कितना बढ़िया लागे है। और वो बड्डी बहू ने देख, हैं, उसका तो देख ले, वा भी नू खेलती खिलखिलाती रहवे है, सारा घर का काम करे है, दोनों मिलकर रहा करो थम, हैं। अरे एक काम कर, मैं वा तो ऊपर काम का लगा रखी है, और तू है ना आज आटे की कढ़ाई सै, और जाकर ना तेरे चाचे का नौता दिया, उस बहू ने कह आइए, और सांझ की रोटी आड़े खा लेगी। ठीक सै माँ। ठीक सै ना? एक बार कह आऊँ। हाँ, और देख उसके मुंह मत लाइए तू, ठीक सै ना? वा तन्ने बेरा सै किसी सै, और मैं नहीं चाहती उसकी बातां में तू को आवे। ठीक सै। ठीक है? जा कहूँ। जाकर जल्दी आ जाइए, हैं? म्हारी बहू ने तो बस अपने ओढ़ण पहरण तै मतलब सै। न्यू नहीं देख बुआरी की के गति खिंडा रखी है। मैं ना होऊंगी जब बेरा ना के होगा। ताई, राम राम। राम राम बेटी, राम राम। आज म्हारी बहू क्यूकर आ गई है? बूढ़ सुहागण हो, तेरे भाई भतीजे जिनते रह, थारी जोड़ी बना दे के बेटी। और सुणा दे बेटी, आज क्यूकर आणे होगे? ताई, मेरी माँ नै घाली हूँ, तान्या नै भेज द्यो, आठम की कढ़ाई कर रही है मेरी माँ। अच्छा है। हाँ। न्यू बता। तान्या नै तो ले जाइए। किसने करे व्रत? मेरी माँ नै करे हैं ताई। अच्छा। घणी ए धर्म करण लाग गी आजकल तो, हैं? पहलां तो कदे ना इसनै फली फूली, न्यू हांडी टकटेर की तरियां। कह्या करते ना, एक आधा व्रत कर लिया कर। जब न्यू कह्या करती, भगवान इतना खाण नै दे रह्या सै, इतने क्यों व्रत करणे सै? जिस दिन खाण नै ना देगा, उस दिन अपणा व्रत हो जाएंगे। ये बात मार्या करती। मेरे तै तो बर ताई न्यू ए कहवै है कि शुरुआत तै करती आई हूँ मैं व्रत तो। पेला सै गड़ंग, ये बहुआं का न्यू दिखावा सै, अक मैं इतनी भगतणी सूं, सौ चूहे खा कै बिल्ली हागण चाली। हागण नी ताई, गंगा जी चाली। एक ही में कह लो, जब वा चली गई, तो चाहे हागण जाओ और चाहे गंगा जी जाओ, हैं? के फर्क पड़ै सै? ए ताई, थारले रिश्ते थम निभा गए जिसे निभाए गए, इब उसनै घाल दो, मैं तो चली जाऊं, मन्नै तो के मतलब है इन चीजां तै। ए बेटी, म्हारले तो मैं सही तरीके तै निभागी, मेरा तो हो गया टाइम पास, कटगी। वो कह्या करै, घणी गई और थोड़ी रही। मन्नै तो चिंता तेरे आले रिश्त्यां की हो रही है। हाय, तू तो शक्ल की भी भोली सै, तेरी बड्डी तो घणी तेज है बेबे, जमा कति खरबाड़ी। शालू? और कौन है? के बात ताई, उसने के कर दिया? ए बेटी, इब तो खरले कौन बतावै, हर छोड़ा ना कर दिया, कराए दिया, ये माटी गेर उन बातां पे। जा ले जा। बता तो ताई, वो बात के हुई कि मैं तो बात हुई होगी, जब इतना जिक्र उठाया। ये तेरे लोग गेल्या हांड्या करती। मेरे लोग गेल्या? तेरे लोग की गेल्या हांड्या करती, अपणे की जात ना बूझ्या करती वा। खेत में जाणा तो देवर गेल्या, ना न्यू बता दे, दूसरे के लोग गेल्या क्यों चली जागी, हैं? गितवाड़्यां में जाणा तो देवर आगै आगै, भाभी पाछै पाछै, पाणी लेण जागी तो टोकणी देवर ठुमाण जागा, लुगाइयां का तोड़ा सै के कुएं पे, हैं? पर ना, मुट्ठी में करण का चक्कर था, अक दो दोयां की कमाई खां। ये तै ऐब तेरी सासू में थे, अर ये तेरी बड्डी में सै। इब मन्नै तै न्यू चिंता हो रही है, अक तेरा क्या होगा रे कालिया? हैं? तू न्यू बता, अच्छी बात सै ये? ना ताई। फिर? ये बात कोई सी अच्छी होया करै? न्यू बता। अच्छा, जब उसनै न्यू बेरा था, अक मेरे देवर का ब्याह होणा है, अगली आवेगी, हैं? तो क्यों किसे के कब्जा करै? परमात्मा तै जी देणा है। खैर, मैं तो इसी भूंडी बात क्यों कहूँ अपने, मतलब, बस, बात गई, रात गई। कोई बात ना बेटी, जा, तानिया भीतर सै, ले जा। ठीक सै ताई। हाँ। के बेरा पट्टा है मेरी सौक नै। वो दिन घणा गितवाड़ में दाता बजा, नी, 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 नी करके नै। ये बेरा पट्टा का तलाकण आली नै। सुणै है के? हाँ। ये चूल्हा चौका पाछै कर लिए, बाथरूम में कपड़े पड़े हैं मेरे, पहले उन्हें धो दे और मशीन में सुखा दी, सांझ नै बाहर जाणा है। अच्छा, वे तो मैं धो दूंगी, पर एक बात और कहूँ थी, घर क्यां भी ध्यान दे लो, अर माँ नै भी समझा कर राखो थोड़ी बहुत। के आग लागी बे? आग के लागी, थमनै बेरा तो सै थारी माँ का स्वभाव किसा है। के कहवै है, इब न्यू बता दे। काकी अर बोल पड़ै, उससे ऊपर छो में आ ज्या सै। तो तन्नै माँ का बेरा कोनी, किसी सै वा। न्यू समझाए तै काम कोनी चालै। न्यू देख ले, इनकी तो निभ ली, आगै हमनै निभाणी है, म्हारै क्यों चोल्हे मरवावै सै? अरे माँ का तो बूढ़ा दिमाग हो रहा है, वा कोनी सुणै किसे की भी, ठीक सै? तू अपणा मन की करया कर, जो तन्नै अच्छा लागै। फिर ये बता इब के हो रहा है? वो चाची हर नै ना आज कढ़ाई करवा राखी सै, और फिर मन्नै ही बुलाण खातर आवेगी। फिर चले जाइए, के हो रहा है? फिर माँ कदे फिर पाछै छो करै। माँ करे जागी छो, नुए करा करै, चै, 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 ठीक सै, मैं अपणा आप देख लूंगा, तू चली जाइए उड़ै। अच्छा, ठीक सै तो। मैं एक बार पाणी ताता धर दूं, फिर मैं कपड़े धो दे, चाल के नागन है। एक बार कहीं समझ कोनी लत्ते भी धोऊंगी, पहले पाणी ताता टेक दूं। टेक दे, फटाफट धोइयो ना। हाँ, हाँ। थोड़ा ताता पाणी घाल दूंगी मशीन में। छोटी छोटी बातां दिल पे ले ही बैठा माँ, पागल हो रहा है। छोटी बात है भाई, पाणी सर तै ऊपर जा लिया। जब मेरी गलती हो ना, नाड़ तार दो, चुस्कूं भी कोनी। रहण दे, गलती तेरी भी सै, यो छो सै तेरी गलती। तुम आपस में बतलाण लाग रहे, बात के हो रही है? क्यों मुद्दा बणा रख्या तुमने घर में? बात या हो रही है माँ, तेरे तै मैंने पहले बताई थी ना, जब मेरा रिश्ता देखे है, जब मेरा ब्याह करवावे है, तो इसा बाळक टोहिए, पहले तो घर में मिलदा हो। ठीक है, अक इसने मेरे तै फालतू थारे तै मतलब होणा चाहिए, लेकिन ना, इसने तो खुद खुद तै मतलब सै। ले कर ले बात, ये बेहूदी बात सै इसकी तो। अरे कौण माँ बाप नू सोचै है भाई, अक उसका बाळक खातर गलत रिश्ता टोहवां हम। भाई, देख्या तो बढ़िया ए था रिश्ता, इब माणस के मैं बड़ के थोड़ा ना देख्या जाए, अपणे हिसाब में तो हम ठीक कर ल्या रहे हैं, इब कमी तो तन्ने नजर आ रही है ना। कमी? इतनी कमी हम गिणवा कोनी सकदा, लेकिन तमने क्यों नी नजर आ रही? कमी किम्मे कोनी उसमें, सारी कमी तेरे में सै। नू कह दे ना, घर कोनी संभालणा रह्या। अरे धणी बीर के बीच में छोटी मोटी कहा सुणी होया करे, पर नू नी माँ का जड़ में बैठ के लाण लाग जलप होसे। छोटी मोटी बात कोनी भाई, जमा सरना आवै सै। अर तमने 4 साल बेरा क्यां तै काट दिए, क्योंकि भाभी सूधी थी। अर या लपंदूती एक भी कोनी मानदी मेरी। ओ भाई, रहण दे, जो तू या मेर ले है ना तेरी भाभी की, या रोळे की जड़ सै। समझदार सै अर समझदार नै इशारा काफी होया करे। मतलब सही नै सही कहण तै रह जाओ, गलत नै गलत कहण तै रह जाओ, बाकी सब किमे ठीक है। इतना क्यों झगड़न लाग रहे हो तुम? बात नै खत्म करो ना। कितनी बात खत्म सै माँ, इस तै नू कह दे, मान ले अगली इसके हिसाब तै ना ढलदी, यो अगली के हिसाब तै ढल जा, जरूरी है? नाश करवा देगी। हाँ। इसका ताला मरवा देगी ढूंढ के। भाई, घर तो नू ए बस्या करे हितेश, नू ना है कि भाई, वो तो भी एक तो चुप खींचेगा ना जब घर बसेगा। मन्ने तो बतेरी चुप खींच ली माँ, जो चीज वा कहवै खाण की तो वो लेके दूं, छुट्टी करण की कहवै तो छुट्टी करूं, शॉपिंग पर तो ले जाऊं। इब उसने और इसतै फालतू चाहिए के? मेरी बात सुन, सारी चीज खाणा पीणा, घूमणा फिरणा, अर शॉपिंग ना होया करे भाई, ठीक है? बात माननी भी होया करे। ना, हमने भूंडा कोनी लागदा, तेरी भलाई खातिर कहवां, मान जा। के कोनी मानदा भाई मैं, के कोनी मानदा, नू तो बता दे। और के चाहिए अगर लुगाई ने? समझा दे माँ तू। झगड़ा कित चाल रहा है, कित चाल रहा है झगड़ा? बेरा ना किसने के कह राखी है, किस किते मैं देख लिया, नू कह तू और किसे गेली सै। भाई, या बात तो श्यामी आए खड़ी थी मेरे भी, पर सीधी सीधी तो मेरे समझ में ना आई भाई। पर कहणा के चाह रही है वो अब मेरे भी नहीं समझ, तेरे तो मुंह फोड़ के पूछ लेना उसते। दाऊं करवा ली मन्ने, मेरी इसी तिसी, कोनी बतांदी, कोनी फूटदी वा। रहण दे, उस मामला ने छोड़, और जो मैं कहूँ ना उस पर गौर कर। के करूं? या भी मैं बताऊं? अरे 1 घंटा का भौंकण लग रहा, पागल हूं मैं? थम ना करो कुछ, तेरे बाप नै आ जाण दे, के तो सारे बैठ कर आमी श्यामी हो जाएंगे ना, फिर उसके बाप धोरै फोन करूंगी, वो आओगा, वो पत्तल पाड़ेगा आड़ै। 1 घंटा हो गया इसका बीन बजाण लग रहा हूँ, समझण का नाम ए कोनी लेंदा। भाई कोई बात ना, चुप हो जाओ, ठीक सै, इसने सबके में आड़े खत्म कर दो। तेरे बाप आ जाए ना, सारी बात जब हो जाएंगी। ठीक सै माँ, तमने जो करणा है वो कर लो, बाबू आगे बताओ चाहे लेफ्टिनेंट आगे बताओ, जै मान जा तो ठीक सै, नहीं यो घर छोड़ के मैं तो जा सूं। तेरा इसा मारूंगा मुंह पे, छुड़वा दूंगा घरे। दिखे इसकी बात है, नुए नहीं कोई बड्डा बैठे सकना। गया सब फोन करके ना, देख लिए माँ तन्ने किमें करणा है, तू आप इसकी साई धाई भरण लाग रही सै। खा लिया खोपरा, बेरा ना इस घर में के होणी बड़गी, के होण लाग रहा है। ठीक ठाक सबके में चाल रहा था, अरे सबके में बिगड़ता दिखे है मन्ने तो। सुनो के, लैपटॉप पकड़ाओ नी यार, काम करना थोड़ा। उठ के आए हो आप भी, चाल के आए हो, खुद जाके ले सको हो, ले लो। किसी बात करण लाग रही है यार, दो डंग पे पकड़ा दे ना। वही तो मैं कहूँ हूँ, दो ही डंग पे है, ले लो ना जाके ना। बोलण किस तरह लाग रही तू आज? किस तरह बोलूँ? मैं तो इस तरह ही बोल्या करूँ। किसने के कही है? कहवैगा कौन के मेरे तै? मैं अनाज खाऊं हूँ, मेरे में बुद्धि है, मन्ने दिखे है सब कुछ, मन्ने बोलना आवे है, मन्ने सुनना आवे है। इब आख्या देखी चीज ने अगर आप झूठी बताओगे तो मैं विश्वास थोड़ी कर लूंगी। किसने झूठ बोल दी, किसने के कर दिया, किमे तो बता दे मन्ने। कुछ ना, अपना काम कर लो, मेरे तै कोई उम्मीद मत रखो। क्यों, घरआली है तू मेरी, उम्मीद क्यां तै ना रखूं? घरआले जिसे तेरे लक्षण तो कोन्या। क्यों, मन्ने भी इसा के कर दिया? अच्छा, तू के सोचे है, जब बाद में तेरी जिंदगी में आई हूँ तो के मन्ने नू ना बेरा तन्ने के करया है, के ना करया, तू के करण लाग रहा है? बताण आले ना सब किमे बता दिया करे। एक तो है ना, बातां ने गोल गोल ना घुमावे, जो तेरे मन में सै ना, वो मुंह में तै काढ एक बार। मन्ने जो कहना था वो मन्ने कह दिया। मर्द कदे भी एक औरत पे टिक के रह ही कोना सकता। उसने मुंह तो मारना ही है 36 जगह पे। उसने फिर चाहे कितना ही समझा लो और कितना ही बुझा लो, और उसने चाहे कुछ मिल जाओ, फिर भी उसने बाहर तो जाना ही जाना। मैं न्यू कहूँ, अपनी जुबान ने संभाल ले, नहीं खामखा पिट जाएगी। मैं तो कुछ कहती ही कोना, मन्ने के जरूरत तेरी गेला माथा मारन की। सारी तो कहगी, और किमे कसर भी रहगी के बे? हाँ तो ठीक सै ना, ये तो कुछ ना कहती। आज के बाद मेरे तै कोई उम्मीद रखने की जरूरत ना, अपना जो तन्ने काम करना ना, तू खुद कर लिए। मेरी बात सुन शांति तै, मन्ने जो बात हुई ना, वो बता दे। कई बार झूठी हो जाया करे सारी बात। तो मन्ने तो कोई बात लागी है कोन्या बेरा। तो ये ओड ओड लांछन लाण लाग रही तू मेरे पे, बिना ए होई है। मन्ने तेरे पे कोई लांछन ना लाई। अर ना मन्ने तेरे तै कुछ कह्या, भूल जा सारी चीजां ने। अपना काम कर ले जो तन्ने करना है। किसके गेली देख लिया तन्ने मैं? नू बता ने। किसे गेली बात करता देख्या, किसे गेली धोरै खड़्या देख्या हूँ, तू नू तो बता दे मन्ने। या ए तो मेन बात सै, तू दिखणे तो ना देता, छुपा ले है बातां ने, सफाई दे दे है बाद में। के छुपा लिया मन्ने तेरे तै? अर तू क्यों इसी बात करण लाग रही है? आज तक की जो जो मेरे गेली घटना हुई है, जो जो मन्ने करया, सब कुछ तेरे तै बता रख्या है, फिर भी तू इसी बात करण लाग रही है। आवाज तेज करे तै तेरी बात ठीक कोन्या हो जावे, बात वह ही रहेंगी। अर जिस कहाणी में जो इंसान गलत होया करे ना, वो कदे वो कहाणी बताया ही ना करे। ना मन्ने किमे गलत करया, ना मैं गलत सूं, अर ना मन्ने किसे तै फर्क पड़ता। मन्ने सिर्फ तेरे तै फर्क पड़ा है। जो तेरे मन में बात सै ना, वा मन्ने बता दे। इसी इसी बात तै घर पाट जाया करे। जो होना था, वो हो लिया। के हो लिया? इब कोई फायदा ही कोनी चिल्ला के, समझा के, कुछ करके। मतलब मेरी बात का कोई असर कोनी पड़ता? ना, कोई असर कोनी पड़ता, जा चला जा आड़े तै। फिर इतना भुंडा लाग जो तेरा काम करे ना, उन तै करवा लिए जाके ने। मैं तो करवा लूंगा, मेरे काम करणिये भी भतेरे हैं, और जो ना करेंगे ना तो मैं खुद भी करण जानू हूँ। हाँ। और जब तन्ने इसा भुंडा लागू ना, तो चली जा अपना झोला ठा के, मन्ने भी कोनी जरूरत इसी बनने की। चली जाती, 100 बार चली जाती, जब मेरे बाप की इज्जत बीच में ना आती तो। बहुत ज्यादा ख्याल है मन्ने उनकी इज्जत का। अगर मैं इस घर तै लिकड़ गई ना, तो 36 बात बनावेंगे। बेशक मैं गलत ना हूँ, लेकिन फिर भी मेरी इज्जत पै आंगली उठेगी अक वा गलत थी जब गई। कोई तेरे तै नू कोना पूछे अक तू कित गू खा के आया करता अर तू कित जाया करता। इज्जत मेरी भी है, जो तू इब उछालण लाग रही है, जो इल्जाम तू लाण लाग रही है ना, मेरी भी इज्जत सै। इज्जत उछालना उसने कह्या करे, मैं चौड़े में खड़ी होकर रुक्के मारूं। धणी बीरां की 100 बात होया करे, तब उसमें इज्जत ना उछल्या करे। तो मैं उन 100 बातां की बात करूं हूँ, जो तू मेरे तै बता। मन्ने जो बताना था, मैं बता चुकी। क्यों मेरा दिमाग खाण लाग रहा है? अड्डी बात करनी आओ सारी हाण। चलो, तकिए पे छो तारण तै इसकी गलती छुप जागी। वो गेरी ना है, किसानी है। ना, ये दूध भी तो काढ़ना सै। अच्छा, रोटी घाल दूं के? रोटी तो डट जा, उठ बैठ गए थे रामकिशन हर का ने, उन्हें चाह बना ली, ये रोटी भाव है। अच्छा, तो फिर रोटी पाछे खाओगे, तो कोई बात करना चाहूँ थी, आ जाओ। के बात? बैठ जाओ एक बार। के बात होगी थी? बात के हो थी, घर में बहुत कुछ हो रहा है जिसका हमने बेरा भी कोन्या। बेरा भी कोन्या? के हो रहा है ऐसा? किमे बताओगी खोल के, जिद्दे तो बेरा पाटेगा। या छोटली बहू है ना, हाँ। सींगां में माटी ठा री सै, छोरे ने नी जीण दे री कत्ती भी, उल्टी सीधी बोलण लाग री सै। ये बता के रास्ता हो? तू के चाहो सै? के बेरा के चाहो है, मुंह फोड़ के तो बताते कोना, मन्ने तो बालकां तै भी बूझ ली। बालक भी वही बात सै, ओ है कोई कर रहे सै, बातां ने स्यामी ना धरते। तो ना बतांदी, तू पूछ नहीं सकती? घर की बड़ी सै ना, वो राजी खुशी ना बताओ तो मार मुंह पर रपटा। छो में क्यों आ रहे हो, इतना ऊंचा क्यों बोलण लाग रहे हो? सै किधर वो है? भीतर है। अर शालू ती भी किमे उल्टी सीधी बोली सै वा, अर बुला उसने, कित सै, मार रुक्का। देख, आराम तै समझा दिए, अब छो में ना आइए, बालक सै। मेरे तै मन्ने सिखावे, मन्ने घर की ढाल चलाना है, किस तै के बात करनी है, माफ कर दूंगा, समझ गई? मार रुक्का ना, कित सै। काजल, हितेश, गुल्लू, शालू, चारों। तू घर ना रह थी, और बात हो रही थी, मेरे तै पहले नहीं बता दिया। देख, आराम तै समझा दिए, आगे बढ़। हाँ भाई, के चल रहा करना? के हो गया? के हो गया? मेरे तै पूछे के हो गया? बता दे भाई, जो बात चल रही है इब। इससे तो बूझ लो, मन्ने कोन बेरा। के बात सै बेटा? बाबू, बेरा तो है, इसने भी सारा बेरा है और इसकी माँ ने भी सारा बेरा है। जानबूझ के अनजान बन रहे हैं ये तो। ये तू किसी बात करण लाग रही है? जब मन्ने बेरा होता तो इतनी बात तो ना होवे। इसे कौन से राज सै घर में जो हमने ना बेरा? बस ना माँ, क्यों इतनी सती सावित्री बन रही है? सारी बातां का ज्ञान हो। काजल, क्यूकर बोला है नू? बाबू, इन्हें समझा लो, मैं इसका ही मार दूंगा, बता दो। के बात सै बेटा? तने खाण नहाण ने कोनी मिलता क्यों रे? कोई किमे कहे सै तेरे ते? अच्छा भुंडा बोल रहा है कोई? के बात बाबू, बीरबानी घर में खाण नहाण नहीं होया करे के बस? तो और कोनी होते? भाई। तो और को सच किमे बताओ, छड़ी जिद्दे तो बेरा पाटेगा। तो इससे ही पूछ लो, के चाल रहा है, के ना चाल रहा। यो नू कह तेरे ते पूछ ले, तू नू कह इसते पूछ ले। अरे तू बता दे ना। सारी बात छोड़ माँ, इसकी भाभी ते पूछ ले, या के करना चाहवे के ना। घर बार उजड़वा के मानेगी, बसावे कोन्या। मेरे ते के पूछ ले बेबे, मन्ने के बेरा, तेरा धणी बीर की बात है, वो तो तमने बेरा तेरे भीतर में के चाले। रे मैं तो समझाऊं और थी, वा भी ना सुनी तने तो। ओहो, रहण दे बल्ली तू, समझाई तो तने मैं कदे हूँ ए कोन्या, समझाया तो तू इसने कर दी, धोरे बिठा बिठा के ने। के कहना चाहो भाई, साफ साफ बताओ। यो कहना चाहूँ हूँ, अक मेरे लोग काबू में कर लिया इसने। बस, घणी ए बोल ली, जुबान बंद कर दे उरे। सारी चीज सुन लूंगा, मेरे घर में यो भेड़ खाता नहीं चलण दूंगा कती भी। तो बाबू, दिखती बात है, मैं क्यूकर बर्दाश्त कर लूं? इस घर में जो भी आओगा, सब कुछ इसकी मर्जी तै आओगा। तन्ने इसा के देख लिया? देखा क्यों ना, उस दिन सूट ले इसकी मर्जी तै आए, मेरी इतनी नहीं पूछ करी तने, अक के आणा चाहिए, के नहीं आणा चाहिए। क्या है? मैं बीरबानी सूं के यार बीरबानी सै तेरी? ना, फिर तो दिक्कत मन्ने होनी चाहिए, हैं? जब इसकी घणी पूछ होण लाग रही घर में, तो दिक्कत मन्ने होनी चाहिए, तन्ने थोड़ा ना होनी चाहिए। क्यों माँ, एक आधी चीजां में तो दिक्कत मन्ने भी होवेगी। तन्ने तो होनी ना चाहिए। मेरे इब समझ में आई बीमारी के सै अर के चाल रहा सौदा घर ने। तेरे तै कही किसने है? किसने बताई तेरे तै ये बात है? घण्या ने बता ली बाबू, मेरे तै तो गाम राम रुक्के मारण लाग रहा, किस किस का मुंह पकड़ोगे? गाम राम के रुक्के तन्ने सुण गे, यो इज्जतदार घर सै, हमने किसे ना सुण्या आज ताईं। तो तन्ने एकली ने सुण गे ये। मुंह पर बुराई कौन करया करे? सब पाछे तै कह्या। हाँ, तो नाम बता ने का देखा। जब तेरे ती तो किसी ने बुराई करी है, उसका नाम सामने तो लेके आ। हेमलता ताई भी कहवे थी मेरे आगे ते। हाँ, या ही तो बिघन की जड़ सै। मन्ने बता, तने कितने दिन हो गए इस घर में आए? उसकी अपने गैल्या बने किसे भी आदमी गैल्या? वा तो झांकती है न्यू हांडे, किसका घर में मन्ने बीमारी थ्या और मैं जूत बजवाऊं। और तन्ने वा ये चीज साबित कर दी। बाबू, ये झूठे नाम ना लगवाए जा। बेबे, एक बात बताऊं, मेरा तो बालकां बरगा था वो, पर आज जो तने बात बोली ने, अपना खसम ने अपना धोरै राख, आइंदा मैं तो बोलूं ना, बतेरा होगा रिश्ता नाता, न्यू बदनामी ना सही जा। क्यां तै ना बोला भाभी, गलती इसमें सै, अपना में कोनी, अपना रिश्ता साफ सै। अर घर तै या जागी, या कोनी बोले ना या दिखे। मैं क्यों जाऊंगी घर तै? मन्ने के खोट कर दिया? वा आज की को रिश्ता तने 1 मिनट में चार तार कर दिया। वा आज की कोन लाग रही है एड़े तेड़े करने, ठीक है? हाँ। बस आज ती न्यू था ना, ठा कोनी पाई थी, लेकिन तमने ठा दे दी भाई। अर करगी वा अपना काम, तो पड़वा दिया ना घर। मेरे ते तो ज्यूकर उसने बताई, मैं नुए, मने या सीख हो है ना, सीख, पत्थर ने पाड़ दे, थम तो इंसान सो। अरे रोटी खाओ सो, दिमाग कोन्या के जमा भी। ऊं तो नू कहो हम पढ़े लिखे सां, थारे में लखण कोन्या एक पैसे का भी। दूसरे की बात सुनकर घर ने रोला कर रख्या थमने, वो भी जो बात सै नहीं। तन्ने नू बेरा देवर भाभी का रिश्ता के हो? एक माँ बेटे का रिश्ता हो है। अगर तेरे देवर होंदा ना, फिर तेरे तै पूछूं, हाँ, ये सही सै गलत सै। जब घर बसाणा है ना भाई, तो काना के कच्चे ना बणो। और जतरी या सोच है ना, मन्ने ऐसा बालक मेरे घर में नहीं चाहिए, जो कि साबत घर का कलंक लगवावे। आज तन्ने म्हारे तै कही, तड़के गाम में और किसे तै भी कहेगी। इज्जत सै हमारी इस गाम में, चार लोग हमने पूछे सैं, अक हाँ, नरसिंह का घर सै। फिर जब नुए विचार रह गए ना, तो मेरे बस की कोना कि मैं मेरी बेइज्जती ओट लूंगा। एक काम करूं, तेरे बाप तै कह दूं फोन करके, वो आ जाएगा और तन्ने ले जाएगा। म्हारे बस की कोनी हो। किसी बात करण लाग रहे हो आप? घरां क्यों भेज दोगे? समझ जाएगी या समझ गई माँ, मैं समझ गई, गलती होगी मेरे ते, मैं आगे कदे भी किसी की बातों में कोने आऊं। वो घर थोड़ी उजाड़्या करे, पागल हो रहे हो के? एक गलती तो ऊपर वाला माफ करे बाबू। ये हो संस्कार, उरे बोल्या करे संस्कारां ने। इसे कटती करण लाग रही थी ना, इसे वो ब्लेम लगाण लाग रही थी, या इतनी मेर लेण लाग रही। बहक गई थी बाबू मैं। इब नू बताओ, मेरे आगे मेरा धणी किसी और की बात मानेगा, किसी और के इशारा पे चालेगा, तो मैं के करूंगी? हाँ, तो घर के बड्डा की बात मान ली जाया करे बेबे, उसमें चाहे मैं हूँ और चाहे तेरा जेठ हो। तू बेटा, अगर पहला मुंह फोड़ के म्हारे ती कह देती तो आज ती ये बात होए ना खड़ी। तेरे दिमाग में किमें बात थी ना, हम बड़े थे घर के, म्हारे तै एक बार बतावा, हम काढां इस चीज का समाधान। आज भी तो बतानी पड़ी है जी, कति घर पाटण नै हो गया, जिद बताया तो उसका फायदा के? गलती होगी बाबू, मैं आगे ध्यान रखूंगी। चलो, कोई ना बाबू, ठीक। बेटा, अगर घर पाड़ना हो ना, तो 2 सेकंड लागे हैं, और इसे घर ने बसाण खातर पीढ़ी भी बीत जा लोगां की, घर कोना बसते उनके, खाली इस छोटी सोच की मारी। अपनी सोचां ने बदलो, किमे कोन धरया। यो पढ़्या लिखा जमाना तो हो गया, जितना पढ़ते लिखते जाण लाग रहे हम ना, उतने अलग दिशा में जाण लाग रहे। थारे तै अच्छे तो अनपढ़ सैं, कम तै कम इन्हें समाज ने, गाम ने, रिश्ते नाते ने जाणे हैं वे।